नाज़रीन, आवाज़ टीवी जे प्रोग्राम दी एज विथ मोहसिन बबर में अव्हांखे भलीकार। नाज़रीन, अॼु असांजो प्रोग्राम मोनोग्राफ आहे। मोनोग्राफ ईअं आहे त असां अॼु हिकिड़े इशू ते ई तव्हांखे ॿुधाईंदासीं, तव्हां सां हल कंदासीं, तव्हांखे उहा इन्फॉर्मेशन ॾींदासीं जेकी शायदि तव्हांखे ॿिए पासे किथे न मिली सघे। छाकाणि त हीउ इशू अहिड़ो आहे सिंध जी, नंढनि सूबनि जी, ख़ासि तौर ते सूबनि जी ऐं असांजे सिंध जी मालियाती ख़ुदमुख़्तारी मुतलिक़ आहे ऐं उहो NFC मुतलिक़ आहे। NFC जा मामला कीअं थियनि था, हिन सॼे मामले ते अॼु तव्हांखे असां ॿुधाईंदासीं, तव्हांखे अपडेट कंदासीं त हींअर पहिरीं छा थियो। थोरी मां तारीख़ में वञणु चाहींदुसि, घणो परे न। 2010, 2009, 2010 में 7हों NFC अवॉर्ड थियो। 7हें NFC अवॉर्ड में सूबनि ऐं फेडरेटिव यूनिट्स ऐं वफ़ाक़ विच में हिकिड़ो मुआहिदो थियो। इहो हिनखे NFC मालियाती जेको मुआहिदो चइबो आहे, नेशनल फाइनेंस कमीशन जंहिंखे चइबो आहे, उन ते हिकिड़ो मुआहिदो थियो सूबनि विच में, ऐं उनजो आइनी तौर ते जेका रिक्वायरमेंट आहे उहा पूरी कई वई, आइन में लिखियो वियो। ऐं इहो हिकिड़ो मुआहिदो पहिरीं थोरी तनक़ीद थी, पर बाद में ख़बर पई त तमामु शानदार कमु थियो आहे सूबाई ख़ुदमुख़्तारी मुतलिक़, ऐं इहो सॼो 18वीं तरमीम जे नतीजे में थियो। 2010 में सूबनि खे हिकिड़ो हिसो मिलियो, जेतोणीकि 52-53% हो ऐं फेडरल गवर्नमेंट जो 48% हो, पर इहो वधंदो रहियो। बाय द टाइम अची वियो 57.5% ते बीह रहियो। 57.5% हींअर सूबनि वटि हिसो मिलंदो आहे। जेके बि टैक्सिस वसूल थींदा आहिनि, इनकम टैक्स, कस्टम्स, उन खां पोइ GST जेका आहे ऐं ॿिया कुझु टैक्स हूंदा आहिनि, उहे सभु गॾिजी थी पोइ वरी उहे फेडरल गवर्नमेंट उन्हनि जो खणंदी आहे 42% ऐं 57.5% जेको आहे उहो सूबा, चारई जेके सूबा आहिनि पाण में रहंदा आहिनि। उनमें उनजो फार्मूलो आहे, आबादी आहे को 83-84%, उन खां पोइ पोइते पियल जेके इलाइक़ा आहिनि उहो आहे, रेवेन्यू आहे, गुरबत आहे, इलाइक़ो आहे, जाग्राफी आहे। इन जे बेस ते हिकिड़ो फार्मूलो ठहियलु आहे, जंहिंजे बुनियाद ते सूबनि खे उहो 57.5% विरहाइजी वेंदो आहे। ऐं उहो सिंध जो हिसो तक़रीबन 23-24% थिए थो। जेतिरो बि उनमें थिए थो, उनमें असांखे जेके आहिनि टैक्सिस मिलनि था। उनमें हींअर ताईं जेका सूरत हाल तव्हांखे 2022-23-24 जो हींअर साल हले पियो, इन में असांखे ॾियणा कया विया आहिनि सिंध खे टैक्सिस जे मद में जेको आहे उहो लॻभॻि 1255 अरब रुपया असांखे हिन साल ॾियणा कया विया आहिनि, जंहिंजो इम्कान आहे त असांखे मिली वेंदा। पोएं साल असांखे 982 अरब रुपया मिलिया हुआ। त अंदाज़ो लॻायो त इहो एॾो फ़ाइदेमंद थियो जो सूबनि जो हिसो वधंदो रहियो ऐं सूबा कुझु ख़र्च करण जे ऐं पंहिंजी डेवलपमेंट करण जे पोज़ीशन में अची विया। त सिंध खे इहो हिसो हिन साल 1255 अरब मिलंदो। 64 अरब रुपया असांखे स्ट्रेट ट्रांसफ़र जे मद में मिलंदा, ऐं स्टेट ट्रांसफ़र में जंहिंमें इहो हिसो थोरो घटि थी रहियो आहे। पोइ साल असांखे 71 अरब मिलियो हो ऐं हिन साल असांखे 64 अरब रुपया मिलंदा, ॾियणा कया विया आहिनि। ॾिसूं था अॻियां पोयां फिगर केतिरी थिए थी, तक़रीबन त मिली वेंदा, छाकाणि असांजो गैस जो हिसो घटि थी रहियो आहे। ही रॉयल्टीज़ ऐं ॿियो मद में स्टेट ट्रांसफ़र थींदा आहिनि, तंहिंजे करे 64 अरब रुपया असांखे हुन में मिलंदा। उनखां पोइ जेको प्रोविंशियल शेयर आहे OGT जे हवाले सां, जॾहिं OGT ख़तमु कयो वियो हो, ऑक्ट्राय टैक्स ख़तमु कयो वियो, उनमें असांखे 33 अरब रुपया हर साल मिलंदा, ऐं उहो टोटल मिलाए असांखे 1353 अरब रुपया हिन साल मिलंदा, जेको गुज़िरियल साल 1080 अरब रुपया हुआ। त अंदाज़ो लॻो हिकु साल में ई 300 अरब रुपए जो फ़ाइदो रुॻो हिकिड़े साल में थियो आहे। हाणे तव्हां पोइ ते जेकॾहिं हलिया वञो त सूबनि खे सुठा पैसा मिलिया आहिनि ऐं सिंध खे बि मिलिया आहिनि। बलूचिस्तान खे तमामु घणो फ़ाइदो थियो आहे, छाकाणि बलूचिस्तान जो हिसो तमामु घणो वधी वियो। हाणे इन सॼी सूरत हाल में जॾहिं फेडरल गवर्नमेंट ॾुखियाईनि जो शिकार थी, ज़ाहिर हुनजा ख़र्च तमामु घणा आहिनि, हुनजो ख़र्च मद में जेको वञे थो, कर्ज़नि जी वापसी में वञे थो, डिफेंस जे मद में ख़र्च हिकिड़ो वञे थो, उनखे अलावा हुकूमत जा जेके पंहिंजा ख़र्च आहिनि हुनजे मद में, ऐं सब्सिडीज़ जे मद में। ही 3-4 जेके मेजर मद आहिनि, इन में फेडरल गवर्नमेंट ख़र्च करे थी, पर उन्हनि कॾहिं बि कोशिशि न कई त उहो पंहिंजो इन सॼे अरसे दौरान 2010, 2020 ऐं 2023, हाणे 2023-24 माना 13-14 साल उन्हनि कोशिशि ई न कई। हिकिड़ो टारगेट रखिया विया हुआ, असांखे यादि आहे जो 2010 में हिकिड़ा टारगेट रखिया विया हुआ त फेडरल गवर्नमेंट पंहिंजो जेको टैक्स जो हिसो आहे उहो 9% जेको ओॾीमहिल GDP जो शेयर 9%, उहो खणी वेंदी 12-13-15% ते खणी वेंदी, पर उहो न खणी सघी। उहो हींअर ताईं बि 9% आहे। सूबनि खे जेको हिसो ॾिनो वियो हो उहो हो त भई तव्हां इहो पंहिंजो जेको टैक्स जेको तव्हां कलेक्ट कयो था, पंहिंजा टैक्स, जंहिंमें GST ऐं सर्विसिस बि सूबनि खे ॾिनो वियो, उनखे 3% खां वधाए 9% ते सूबा हुनखे खणी विया। हुननि जी परफॉर्मेंस बहितर थी वई, हुन पंहिंजा टैक्सिस वधाया, हुन पंहिंजा ख़र्चा बि कया, पर पंहिंजा टैक्सिस बि वधाया। फेडरल गवर्नमेंट न करे सघी। ऐं हाणे हिकिड़ो माइंड सेट गुज़िरियल 2-3 साल खां, ख़ासि तौर ते पोइ जेका तहरीक इंसाफ़ जी गवर्नमेंट हुई, हुन में तमामु घणी कोशिशि थी त इहो कहिड़ी तरीक़े सां NFC रोल बैक कजे, ऐं उनजा मुख़्तलिफ़ फार्मूला पिया आया, मुख़्तलिफ़ माण्हुनि आर्टिकल पे लिखिया,
ऐं TV प्रोग्राम में आया पे ऐं सिर्फ़ु सूबनि खे इल्ज़ाम ॾियण लाइ, नंढनि सूबनि खे ख़ासि तौर ते हिते कुझु नथा कनि, हिननि जो ख़र्चु वॾो आहे, हिन जी गवर्नेंस ठीकु न आहे, या फलाणा अहिड़ा मुख़्तलिफ़ क़िस्म जा दलील घड़िया पे विया ऐं सूबनि खे NFC जे मद में पोइ ते धिकियो पियो वियो। पर इहो न थी सघियो, छाकाणि त आइनी तौर ते 18वीं तरमीम में हिन खे इंश्योर कयो वियो हो त सूबनि जो हिसो वधंदो, घटंदो न, ऐं उहो ई सबबु थियो जो इहो हिसो असां ताईं बहितरी ताईं पहुचे पियो। हिन हुकूमत में तमामु घणी कोशिशि कई, IMF पाण कोशिशि कई, हीअ जेका हुकूमत हींअर आहे IMF सां ॻाल्हियूं हलनि पियूं, जीअं हुकूमत आई त IMF जो जेका पहिरीं जेका शर्त साम्हूं आई, उन्हनि चयो त NFC ते तव्हां रिव्यू कयो ऐं सूबनि जो हिसो घटायो, तव्हांजो हिसो वधे, सूबनि जो घटे त जीअं तव्हां पंहिंजा ख़र्च पूरा करे सघो। पर सूबनि हुन ते इनकार कयो, सभिनी सूबनि लॻभॻि इनकार कयो। सिंध ख़ासि तौर ते हिन हुकूमत जेको आहे उन ते स्टैंड वरितो, उन जो बिल्कुलु नथो थी सघे, छाकाणि त जेको NFC आहे उहो आइनी मामिलो आहे, त आइन में तरमीम खां सवाइ नथो थी सघे। उनजे लाइ NFC घुराइणी पवंदी, NFC जा इजलास घुराइणा पवंदा, NFC वेहणो पवंदो, त कुझु सूबनि खां वठिणो पवंदो त ज़ाहिर ॾियणो पवंदो। इहे मसइला तमामु घणा रहिया आहिनि। ऐं पोइ हुकूमत में हिकिड़ी ॿी कोशिशि बि थी इंटरिम सेटअप में, त कुझु ख़र्चा अहिड़ा आहिनि जेके सूबनि जे, असां पंहिंजे प्रोग्राम में ॿुधाईंदा रहिया आहियूं, लॻभॻि 1000 अरब रुपए जा जेके ख़र्चा हुआ सूबनि जे मथां उन्हनि सोचियो त असां ट्रांसफर करे छॾंदासीं ऐं असां कोशिशि कंदासीं, पर इहे कोशिशूं इंटरिम गवर्नमेंट में न थी सघियूं। ॾाढी कोशिशि कई वई। मूंखे यादि आहे पोएं साल नवंबर में हिकिड़ी मूव हली, हिकिड़ी समरी मूव थी, उन ते ॻाल्हियूं थियूं, उन ते कैबिनेट में डिस्कशन थियो, मुख़्तलिफ़ फोरम डिस्कशन थियो, सूबनि खे समरियूं मोकिलियूं हुयूं त तव्हांखे ख़र्चु घटाइणो पवंदो, तव्हां ॿुधायो, पंहिंजो ओपिनियन ॾियो। सिंध उन ते इनकार करे छॾियो। ख़ासि तौर ते PSDP में हुननि चयो त तव्हां इहे पैसा जेके 52-54 अरब रुपया तव्हांखे साल में मिलनि था, असां ॾियूं था तव्हांखे तरक़ियाती स्कीम जे मद में, इहे तव्हां पाण खणो। सूबनि इनकार करे छॾियो, इहो थी कोन सघे। फाइनेंस बिल में ऐं NAC अप्रूवल कयो आहे, पंहिंजो नेशनल असेंबली अप्रूव थियल आहे, कानून आहे, हिन खे असां कीअं पोइ ते कंदासीं। उन खां पोइ ॿिया हिसा BISP जी ॻाल्हि थी, फर्टिलाइज़र जी सब्सिडी, गैस जी सब्सिडी, ॿियनि मामलनि ते ॻाल्हि थी, ऐं त ॾाढी कोशिशि थी त इहो सूबनि ते जेको आहे बार अचे, पर इहो न थी सघियो। पर हाणे बि कोशिशि जारी आहिनि। इन हुकूमत में बि इहे कोशिशूं जारी आहिनि। नून लीग तव्हांखे यादि हूंदो पंहिंजे इलेक्शन कैंपेन में इहो चयो त असां NFC खे रिव्यू कंदासीं ऐं सूबनि जो हिसो घटाइण जो हुननि इशारो बि ॾिनो। पर सिंध हुकूमत तरफ़ां वाज़े तौर ते अॼु बि हिन हुकूमत में, पोइ हुकूमत में ख़ुदि जेका आहे उन्हनि स्टैंड वरितो। उन्हनि चयो भई NFC जे रोल बैक ते ॻाल्हि थी कोन थी सघे, असां ॻाल्हि ॿोल त कंदासीं, अगरि NFC ते ॻाल्हाइणो आहे त ज़ाहिर कुझु वठंदो असांखां, कुझु ॾींदो बि सही, ईअं कीअं थींदो, तव्हां असांजो हिसो घटाए छॾींदो। सरप्लस जो हिकिड़ो अलॻि मामिलो आहे, हिन ते बि असां ॻाल्हाईंदासीं। त इहे सभु शयूं आहिनि। ॿी हिकिड़ी अहम ॻाल्हि निकिरी जेका अख़बारनि में रिपोर्ट थी आहे, पेट्रोल ते GST वरिती वेंदी हुई ऐं ज़ाहिर GST जो टैक्स घटि थींदो वरी सूबनि में विराइजी वेंदो ऐं फेडरल गवर्नमेंट में विराइजी वेंदो। उन्हनि छा कयो, GST उन मां ख़तमु करे छॾियो ऐं उन जाइ ते हिकिड़ो नओं टैक्स आंदो जंहिंखे पेट्रोलियम डेवलपमेंट लेवी चइबो आहे। पहिरीं गॾियल हूंदो, पर पोइ उन्हनि GST ख़तमु करे छॾियो। पोइ PDL जेको आहे, जंहिंखे पेट्रोलियम डेवलपमेंट लेवी चइबो आहे, उहो फेडरल गवर्नमेंट सॼो पाण रखियो, हाणे उहो सॼो पाण रखंदी आहे। इहे सभु कोशिशूं थियूं जीअं सूबनि जे हिसो खे घटाए सघिजे कहिड़े न कहिड़े तरीक़े सां, पर ज़ाहिर आहे आइनी तौर ते वॾी हिन जी इंश्योर हिन खे कयो वियो, हिन खे मुकमल तौर ते यकीनी बणायो वियो त जेको इहे हिसा आहिनि इहे सूबनि जा घटि कोन था थी सघनि। हाणे तव्हां अंदाज़ो लॻायो त 18वीं तरमीम जो केॾो न फ़ाइदो थियो। ॿियूं सभु कुझु हुन जा ज़रूरु कुझु शयूं रहिजी वियूं हूंदियूं, पर 18वीं तरमीम जो इहो फ़ाइदो थियो त सूबनि जो हिसो न घटिजी सघियो। ऐं तव्हां मूंखे मूं रिपोर्ट कंदो रहियो आहियां, गुज़िरियल हुकूमत में, PTI गवर्नमेंट में, सॼी निगरान हुकूमत में, ऐं हाणे बि भरपूर कोशिशूं थींदियूं रहियूं आहिनि। हर लिहाज़ सां कोशिशूं थींदियूं रहियूं आहिनि त कहिड़ी तरह सूबनि जो हिसो घटाइजे, फेडरल गवर्नमेंट जो वधाइजे। ठीकु आहे, हुनजा पंहिंजा प्रॉब्लम आहिनि फेडरल गवर्नमेंट जा, पर सूबनि जे हिसे लाइ घटण जे लाइ तमामु घणी कोशिशि, हाणे बि कोशिशूं जारी आहिनि। हीअ जेका बजट ईंदी, हिन में बि को सिंधी में चइबो आहे तरक़ताली करण जी कोशिशि कई वेंदी ऐं सूबनि जे हिसे घटाइण लाइ भरपूर कोशिशि कई वेंदी। पर बहरहाल हिते सुठी ॻाल्हि इहा आहे त असां वटि जेका टीम आहे सिंध में, मुराद अली शाह साहिबु ख़ुदि फाइनेंस खे वॾो गहराई सां ॼाणनि था। CMN असांजा मेंबर आहिनि NFC जा, ऐं उनखां अलावा NFC जा जेके मेंबर आहिनि, डॉक्टर असद सईद साहिबु हींअर सिंध जा मेंबर आहिनि, उहे बि आहिनि, तमामु ॼाणू माण्हू आहिनि पंहिंजे शोबे जा। उन्हनि खे बि ज़ाहिर इन्वॉल्व थींदा, जॾहिं NFC जो मामिलो थींदो इन्वॉल्व थींदा। त उन्हनि जे हूंदे इहो ॾुखियो आहे त इहे सभु कुझु शयूं ईअं ई फेडरल गवर्नमेंट कराए वञे ऐं सभु शयूं घटाए वञे। इन ते ज़रूरु ॻाल्हि ॿोल थींदी। असां अॼु पंहिंजे प्रोग्राम में इन सॼे NFC जे मामले ते ॻाल्हाईंदासीं। मूंखे तव्हांखे बैकग्राउंड थोरो ड्रिघो मुंहिंजो थी वियो, पर मुंहिंजो मक़सदु इहो हो त तव्हांखे थोरो NFC जो थोरो हिस्ट्री ॾिनी वञे, हिन जो थोरो बैकग्राउंड ॿुधायो वञे त जीअं असां हिन ते अपडेट रहूं। छाकाणि हिन बजट जेका हाणे जून में ईंदी, हिन में NFC सूबनि जी डिस्ट्रीब्यूशन, वर्टिकल डिस्ट्रीब्यूशन, हॉरिजेंटल डिस्ट्रीब्यूशन ते तमामु घणी ॻाल्हि थींदी, हॉरिजेंटल ते तमामु घणी ॻाल्हि थींदी, NFC ते तमामु घणी ॻाल्हि थींदी, फेडरल स्कीमनि ते ॻाल्हि थींदी,
उन खां अलावा जेके सूबनि खे ज़ोरी हिसो कटियो वञे थो उन ते ॻाल्हि थींदी, त इहो असां तव्हां ताईं ॻाल्हि शयूं पहुचाइण। पर अॼु असां ॻाल्हि ॿोल कंदासीं पंहिंजे प्रोग्राम में। असांखे जॉइन कंदा डॉक्टर असद सईद साहब, जेके NFC जा मेंबर आहिनि। उन्हनि जी महिरबानी आहे, उन्हनि असांखे ॿुधायो त उन्हनि खे असां चयोसीं असांखे ज़रूरु टाइम ॾियो त जीअं असां सिंध जे माण्हुनि खे सिंध जी NFC जी पोज़ीशन ते ॼाण ॾेई सघूं, जीअं माण्हू हर माण्हू अवेयर हुजे। नाज़रीन, वठूं था हिकिड़ो ब्रेक खां पोइ असांखे जॉइन कंदा डॉक्टर असद सईद साहब, मेंबर NFC सिंध। असां सां गॾु रहिजो। जी नाज़रीन, वेलकम बैक। असां हाणे ॻाल्हि ॿोल कंदासीं डॉक्टर असद सईद साहब सां, जेके सिंध जा मेंबर आहिनि। हिन महिल जेके NFC 10th NFC आहे उन जा मेंबर आहिनि। 2020 में मेंबर थिया हुआ, 2025 ताईं NFC जा मेंबर रहंदा, जेतोणीकि उहा जुड़े न पई, उनजा इजलास न थी रहिया आहिनि। पर तंहिंजे बावजूद बि डॉक्टर असद साहब हींअर सिंध खे रिप्रेजेंट कनि था NFC में, तो उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कयूं था। डॉक्टर साहब, बहुत शुक्रिया, आपने हमें ज्वाइन किया। डॉक्टर साहब, NFC नहीं हो पा रही, पहले तो मैं आपसे मालूम करना चाहूँगा कि ये पिछली NFC को रिव्यू होना चाहिए था, ज़ाहिर है उसको इम्प्रूव होना चाहिए था फर्दर, लेकिन वो नहीं हो सका है। अब 10th NFC में हम लोग हैं, तो आप समझते हैं कि इसको रिव्यू की ज़रूरत है या नहीं है? जो रिव्यू की ज़रूरत है वो ज़्यादा हॉरिजॉन्टल डिस्ट्रीब्यूशन में है, जो सूबों बैन सूबाई जो डिस्ट्रीब्यूशन होती है उसमें है। जो सूबों का शेयर है और जो फेडरल गवर्नमेंट का है, उसका तो सिलसिला ये है कि एक आईनी कदगन है उस पे। आर्टिकल 163A वो कहता है कि जो सूबों का शेयर है वो पिछले अवार्ड से कम नहीं हो सकता। तो वो बढ़ तो सकता है लेकिन कम नहीं हो सकता। तो उस पे भी अगर एक दफ़ा NFC को कन्वीन किया जाए तो वो फिर उस पे भी बात हो सकती है। लेकिन मेरे ख्याल में जो सबसे ज़रूरी चीज़ है वो ये कि जो सूबों का शेयर है, मतलब बैन सूबाई जो डिस्ट्रीब्यूशन है उसको चेंज करने की ज़रूरत है इस वक्त। जी डॉक्टर साहब, इसमें बड़ी अहम चीज़ ये कि 7th NFC जब हुआ, एक बड़ा लैंडमार्क किस्म का डिसीजन था और उस पर सब सूबों ने एग्री किया, और एक सूबाई मालियाती सूबाई खुद मुख्तारी की जाने बड़ा एक अहम कदम था। उसने बड़ा रोल प्ले किया, एक बेसिस बना दिए नेक्स्ट NFC के, और एक प्रेसिडेंट कायम कर दिया। तो आप समझते हैं कि, लेकिन यही मामला अब हम देख रहे हैं कि कुछ क्वार्टर्स हैं, कुछ माइंडसेट है जो चाहता है कि नहीं ये अच्छा नहीं हुआ, तो इसको अब रोल बैक होना चाहिए। और इस पर आपने देखा कि बड़ी कोशिशें भी हो रही हैं, बड़ा एक ओपिनियन भी आ रहा है। तो ये तो आइन में आ गया, इसलिए तो बड़ा अच्छा होगा। तो आप समझते हैं कि ये माइंडसेट जो है उसने नुकसान क्या दिया है पाकिस्तान को? इसने तो फायदा ही दिया है सूबों को। जी, सूबों को फायदा दिया। असल में मसला ये हुआ है कि 7th NFC के कुछ अहदाफ थे। वो अहदाफ ये थे जो कि हासिल करने बाद वफाकी हुकूमत को और सूबों को दोनों को ज़रूरी थे। वफाकी हुकूमत को जो अपना शेयर है टैक्सेस का इन GDP, उसको उस वक्त जो वो 9% था उसको बढ़ाकर 15% पे ले जाना था, और सूबों का जो उस वक्त 3% शेयर था उसको बढ़ा के उन्हें जो है वो 9% पे ले जाना था। तो सूबों ने तो अपना जो हदफ था वो 2000, और ये सब कुछ 2015 तक करना था। 2015 में नया 8th NFC को शुरू होना था जी। तो सूबों ने कुछ डिले किया, लेकिन 2017 में अपना हदफ हासिल कर लिया, और वो जो शेयर है सूबों की महसूलात का वो 3% से बढ़कर 9% हो गया। लेकिन वफाकी हुकूमत 9% के इर्द गिर्द ही मंडलाती रही है, और 15% के करीब तो कहीं पे भी नहीं गई। तो अब मसला ये है कि FBR जो है वो अपना रेवेन्यू पूरी तरह से इकट्ठा कर नहीं पाता, उसका एक कंसिस्टेंट फेलियर है। और फिर वफाकी हुकूमत के मसाइल बहुत ज़्यादा हैं, उन पे कर्ज़ों का बोझ बहुत ज़्यादा है।
تو وہ ایک پوری کہانی شروع ہو گئی ہے کہ اگر یہ پیسے جو صوبوں کو جاتے ہیں یہ واپس وفاق کو دے دیے جائیں یا اس کا ایک حصہ، تو وفاق کی جو اپنی اس وقت بہت ہی خراب مالی حالت ہے وہ بہتر ہو جائے گی۔ آم، لیکن جیسے کہ میں نے کہا کہ مسئلہ یہ ہے کہ وفاق کو اپنا کام جو ہے وہ پوری طرح سے کرنا چاہیے اور توجہ اس پہ دینی چاہیے، بجائے اس کے کہ صوبوں پہ خواہ مخواہ کا دباؤ ڈالا جائے۔ ڈاکٹر صاحب یہ آپ نے بڑی اہم بات کی، میں نے آپ کے آرٹیکل میں بھی یہ پڑھا تھا، آپ نے کچھ دن پہلے دی نیوز کے لیے لکھا تھا کہ صوبوں کی پرفارمنس 2 فولڈ ہو گئے، 3 فولڈ ہو گئے، 3 سے 9 پہ چلے گئے ہیں وہ جی ڈی پی کا پرسنٹیج، جی اور ہم لوگ 9-10 کے بیچ میں پھنسے ہوئے ہیں اور کئی سالوں سے فیڈرل گورنمنٹ جو ہے اس سے بڑھ نہیں پا رہی ہے۔ تو یہ تو پھر صوبوں کی مالیاتی خود مختاری کی جو پرفارمنس ہے اور جو ریکوری کی پرفارمنس ہے وہ تو بہت بہتر ہوئی ہے، تو بجائے اس سسٹم کو، این ایف سی کو اور ورٹیکل ڈسٹریبیوشن کو بہتر کرنے کے، صوبوں کو زیادہ اختیار دینے کے، یہ جو کم اختیار کرنے والا جو سوچ ہے یہ اس کی تو منطق ہی نہیں ہے، تو اس کو مقصد ریشنل کیسے بنائیں گے اگر 10th اینیورسری میں ہم بیٹھ بھی جائیں اور بات کرنا بھی شروع کر دیں؟ ہاں جی، اس میں جو بنیادی چیز ہوئی ہے نا محسن، وہ یہ کہ جو 7th NFC تھا اس میں جی ایس ٹی اور سروسز جو ہے وہ صوبوں کو دے دیا گیا، صوبوں کو کلیکٹ کرنے دے دیا گیا۔ اس سے پہلے بھی وہ ایک صوبائی ٹیکس تھا لیکن FBR اسے جمع کرتا تھا، تو اس میں یہ اختیار صوبوں کو دے دیا گیا کہ وہ اگر خود چاہیں تو وہ کلیکٹ کر لیں۔ اور اس میں اس میں پہل جو ہے وہ سندھ نے کی، اور ہم نے 2011 میں اپنا ریونیو بورڈ بنایا اور اس کے ذریعے ہم نے جی ایس ٹی اور سروسز کلیکٹ کرنا شروع کیا۔ اب میں آپ کو بتاؤں کہ جو اس سے پچھلا سال تھا 2010 کا، اس میں اسی ٹیکس کی مد میں جو FBR نے کلیکشن کی تھی اس نے ہمیں 14 ارب روپے دیے تھے۔ ہم نے جو پہلا سال خود سے کلیکشن کی تو وہ ٹیکس 14 سے 25 ارب روپے ہم نے کلیکٹ کیے، اور آج وہ بڑھ کر کوئی 180 ارب روپے تک پہنچ گیا، اور یہی صورتحال تقریباً تمام صوبوں میں رہی، اس حد تک کہ بلوچستان جس نے کوئی الگ ریونیو اتھارٹی بھی نہیں بنائی بلکہ جو ایک پرانا ریونیو بورڈ ہوتا ہے اسی کے ذریعے کلیکشن شروع کی، اور ان کو 700 ملین روپے ملتے تھے، انہوں نے 1.7 ارب روپے پہلے سال میں ہی کلیکٹ کر لیے۔ تو اس سے بس ظاہر یہ ہوتا ہے کہ فیڈرل گورنمنٹ اور FBR یہ اپنا کام جو ہے وہ صحیح طرح سے نہیں کر پا رہی، اور میرے خیال میں تو یہ ایز اے سٹارٹنگ پوائنٹ ہی یہ کوئی ایشو نہیں ہو سکتا کہ صوبے جو ہے اپنا ریونیو جو ہے وہ چھوڑے فیڈرل گورنمنٹ کے لیے۔ اور دوسرا یہ کہ ایک آئینی قدغن بھی ہے، تو آئینی طور پر بھی وہ صوبوں کا شیئر کم نہیں ہو سکتا۔ جی، اس میں ڈاکٹر صاحب نے بتایا آرٹیکل 163A جو ہے وہ 57.5% اس وقت میکس صوبوں کو جا رہا ہے اور باقی 52.5% جو ہے وہ فیڈرل گورنمنٹ کو جا رہا ہے۔ لیکن آپ سمجھتے ہیں کہ اگر اس کو مثال کے طور پر ایک ازیوم کر لیا جائے جس طریقے سے وہ کہہ رہے ہیں کہ جی کچھ حصہ بڑھائیں، اور وہ نظر بھی آ رہا ہے کہ فیڈرل گورنمنٹ بوجھ بہت زیادہ ہو گیا ہے، قرضوں تلے دب گئے ہیں ہم لوگ، اور یہ پریشر سچویشن زیادہ بنتی جا رہی ہے، تو اس کا حل کیا صرف NFC کو رول بیک کرنا ہے یا کچھ اور FBR اپنے نیٹ بڑھائے، آج جیسے آپ کہہ رہے ہیں کہ FBR کو بہتر کیا جائے، اس کے علاوہ کیا آپشنز ہیں کہ ہم فیڈرل گورنمنٹ کی جو انکم ہے وہ زیادہ بہتر کر سکتے ہیں اور صوبے بھی اسی طریقے سے آگے بڑھیں؟ جی، بہت ساری چیزیں فیڈرل گورنمنٹ اپنے اخراجات کم کر سکتی ہے۔ فیڈرل گورنمنٹ نے 18ویں ترمیم کے بعد جو 15 منسٹری اور 17 ڈویژن جو ہیں جو کہ جن کا وفاقی حکومت میں کوئی اب تعلق نہیں رہا، وہ سارے ڈیوالو ہو گئے صوبوں کو، وہ ابھی تک وہاں پہ قائم رکھیں۔ تو وہ HEC بھی وہاں پہ ہے، کوئی ایجوکیشن کے نام پہ، ٹریننگ کے نام پہ کوئی وزارت ہے، اسی طرح کلچر کے نام پہ کوئی وزارت ہے،
تو وہ سارا اب اس کا تخمینہ ورلڈ بینک نے یہ لگایا ہے کہ اگر یہ جو ڈپارٹمنٹ حکومت ختم کر دے، فیڈرل گورنمنٹ جس کا کوئی کام نہیں ہے اور وہ سارے صوبائی سبجیکٹس ہیں، تو ان کا خرچہ کوئی 328 ارب روپے کم ہو جائے۔ اس کے علاوہ حکومت نے جس طرح سے بجلی اور گیس کے اداروں کو چلایا ہے وفاقی حکومت نے، اور اس پہ ایک تخمینے کے مطابق کوئی 1200 ارب روپے، مطلب 1.2 ٹریلین روپیز کی سبسڈی دی جاتی ہے، جو کہ سسٹینیبل بالکل بھی نہیں ہے۔ تو اس میں اگر یہ ادارے بہتر چلیں، بہتر کام کریں، اور اس سبسڈی، اور یہ سبسڈی بھی ان ٹارگیٹڈ ہے، یہ بھی نہیں ہے کہ یہ غریبوں کو دی جا رہی ہے، تو وہاں پہ اگر یہ بہتری لائے تو بہت ساری چیزیں جو کہ کی جا سکتی ہیں وفاقی حکومت کی طرف سے، جس سے ان کے اخراجات کم، اور دوسرا کہ محصولات بڑھانے کے لیے ایف بی آر کو جو ہے وہ اپنی پرفارمنس بہتر کرنی ہوگی۔ ڈاکٹر صاحب اس پر تھوڑا مزید بات کرتے ہیں، میں ایک تھوڑا سا بریک لے لوں، اس کے بعد آپ سے بات کنٹینیو کرتے ہیں۔ ناظرین، ڈاکٹر اسد سعید صاحب اصل گھر موجود ہیں، این ایف سی جا ممبر ہیں سندھ جا، گال بول کیوں تک بریک کھا پو۔ جی ناظرین، ویلکم بیک۔ اساں گال بول کر رہے ہوں این ایف سی سندھ کے معاملے تے، این ایف سی اوور آل جا تھے پئی، ان میں ڈاکٹر اسد سعید اصل گھر موجود ہیں، این ایف سی جا ممبر ہیں، ہی جا کرنٹ این ایف سی ہے 10th این ایف سی ان جا ممبر ہیں۔ ڈاکٹر صاحب اس پر بات کو کنٹینیو کرتے ہیں۔ یہ تو ہو گئے، دیکھیں ہم ابھی بھی جو ہمارے بجٹ ہے سندھ میں، اس میں اسٹریٹ ٹرانسفر سندھ کے لیے اس وقت کوئی 1353 ارب روپے کی بات ہو رہی ہے، 1.3 ٹریلین کی بات ہو رہی ہے، تو وہ ہمیں مل جاتے ہیں وہاں سے، اور کچھ اور ملا کے تو ریونیوز ہیں، لیکن فیڈرل گورنمنٹ سے ہمیں اتنے پیسے آتے ہیں۔ تو اب کیا سمجھتے ہیں نیکسٹ ایئر سے ان پیسوں میں کمی کا کوئی امکان ہے؟ کیونکہ اگر ٹیکسز فیڈرل گورنمنٹ میں بڑھیں گے تو ظاہر ہے ہمارا حصہ بھی بڑھے گا، صوبوں کا حصہ بھی بڑھے گا، اور اسپیسیفکلی سندھ کا بھی بڑھے گا۔ اس میں جی دیکھیں، کچھ چیزوں میں تو فیڈرل گورنمنٹ نے ویسے ہی ہم سے پیسے لے لیے ہیں۔ ایک تو جو پیٹرول پہ ٹیکس ہوتا ہے، وہ اب پورا پیٹرولیم لیوی میں جا رہا ہے۔ پیٹرولیم لیوی جو ہے وہ اس کا جو ٹیکس ہے وہ صوبوں کے ساتھ شیئر نہیں ہوتا، تو وہ ایک طرح سے وہ ہے، اسے نان ٹیکس ریونیو کہتے ہیں۔ تو اس اور پہلے یہ تھا، مطلب اب سے کچھ سال پہلے تک بھی، کہ پیٹرول پہ جو ٹیکس ہوتا تھا وہ جی ایس ٹی کی مد میں ہوتا تھا، اور پیٹرولیم لیوی کی مد میں بھی تھوڑا بہت ہوتا تھا۔ لیکن آئی ایم ایف کے دباؤ میں آ کر فیڈرل گورنمنٹ نے جی ایس ٹی پیٹرول پہ 0 کر دیا ہے، اور پیٹرولیم لیوی کے ذریعے پچھلے سال انہوں نے 600 ارب سے زیادہ جو ہے وہ پیٹرول پہ ٹیکس لیا، جو کہ فیڈرل گورنمنٹ کے پاس ہی گیا۔ تو یہ نہیں ملے، یہ کس صوبوں کے ساتھ شیئر ظاہر نہیں ہوتے، تو یہ اب سنا ہے کہ جی ایس ٹی کو بحال کرنے کی تجویز بھی ہے اور اس پر کام ہو رہا ہے، لیکن ظاہر وہ تو پھر صوبوں کو جائے گا زیادہ تر۔ اب وہ یہ کہہ رہے ہیں کہ جو اس وقت پیٹرولیم لیوی کا لیول ہے وہ بھی رکھا جائے اور جی ایس ٹی کا بھی رکھا جائے، تو اس سے ایک تو پیٹرول کے دام بہت زیادہ بڑھیں گے، لیکن اب وہ بات شروع ہو رہی ہے۔ لیکن اس کا نقصان پچھلے 2 سالوں میں صوبوں کو جو ہے وہ کوئی، اگر دونوں سال ملا لیے جائیں تو کوئی 1100 ارب روپے کا ہوا ہے۔ جو صوبوں کا ریونیو آنا تھا وہ نہیں آیا، یا 1100 ارب نہیں تو 600 ارب کا تو ہوا ہے۔ 1100 ٹوٹل کلیکشن ہوتی تو اس میں سے 600 ارب روپے صوبوں کی طرف آتے، وہ نہیں ہوا۔ دوسرا، انہوں نے ایک اور چیز یہ کہی کہ صوبے جو ہیں وہ سرپلس دکھائیں اپنے بجٹ میں اور ہمیں واپس کریں۔ تو وہ پنجاب نے پچھلے 1-2 سالوں میں کیا، لیکن اس سال سندھ نے بھی ایک کیش سرپلس دکھا کے واپس کیے۔ تو ان کی کٹوتی کرنے کی یہ انڈائریکٹ طریقے ہیں جو کہ اس وقت جاری ہیں۔
اور صوبوں کی اس وقت تک تو پوزیشن یہی رہی ہے کہ چونکہ وفاق مشکلات میں ہے، ملک مشکلات میں ہے، تو ان دا لارجر نیشنل انٹرسٹ انہوں نے ان چیزوں پہ کوئی زیادہ شور نہیں مچایا. لیکن ڈاکٹر صاحب یہ سرپلس مطلب اس کی لیگیلٹی کیا ہے کہ آپ سرپلس واپس کر دیں، سرپلس فیڈرل گورنمنٹ کو واپس کر دیں؟ اس کی لیگیلٹی کیا ہے؟ وہ تو نہیں بنتی کوئی بھی لیگیلٹی. اگر صوبے کے پاس سرپلس ہے تو وہ صوبے کے پاس اوور کہیں پہ جمع ہو جانا چاہیے، کہیں پہ آ جانا چاہیے. نہیں مطلب یہ تو صوبوں کی ایک اپنی وہ ہے نا کی گڈ ول ہے جو وہ واپس کر رہے ہیں. تو آپ کی بات صحیح ہے بالکل. بلکہ یہ 2022 میں جو آئی ایم ایف سے معاہدہ ہوا تھا اس میں بھی، اور 2023 والے میں بھی صوبوں سے لکھوا کر لیا گیا کہ وہ کیش سرپلس واپس لیں گے. اور آپ کو یاد ہوگا کہ اسی پہ وہ جو خیبر پختونخوا کی حکومت کا ایک آڈیو لیک بھی آیا تھا، وہ اسی حوالے سے تھا کہ ہم تو یہ نہیں دیں گے واپس. لیکن صوبوں نے اس پہ جنرلی تمام صوبوں نے اگری کیا، یہ ذہن میں رکھتے ہوئے کہ یہ آئی ایم ایف کا معاہدہ ضروری ہے، اور یہ کہ یہ اگر نہیں ہوتا تو وفاقی حکومت کوئی خدا نخواستہ کوئی ڈیفالٹ کی سچویشن میں نہ چلی جائے جس کا نقصان پھر سب کو ہوگا. تو مطلب کہنے کا مقصد یہ ہے کہ دو طریقوں سے تو انہوں نے پیسے ابھی سے واپس لیے ہیں. ڈاکٹر صاحب ایٹ سورس ڈیڈکشن ایک اور معاملہ ہے، ایٹ سورس ڈیڈکشن کر رہے ہیں کچھ مدوں میں، مختلف مدوں میں بھی ویری ریسنٹلی بھی کی ہے. سی ایم صاحب نے اس معاملے کو بھی ٹیک اپ کیا ہے کہ وہ ایٹ سورس ڈیڈکٹ کر دیتے ہیں، جو کہ پہلے نہیں ہوتا تھا. پہلے تصفیہ ہوتا تھا، بات چیت ہوتی تھی، ایمیکیبلی ریزالو ہوتا تھا، لیکن اب وہ ایٹ سورس کر دیتے ہیں. جی میرے خیال یہ پہلی دفعہ ہوا ہے کہ انہوں نے جو بجلی کے بل ہیں ہیسکو اور سیپکو کے، اس پہ یہ کیا ہے ایٹ سورس ڈیڈکشن. اور سی ایم صاحب نے اس کو اٹھایا بھی ہے معاملے کو فیڈرل گورنمنٹ کے ساتھ. تو میرے خیال میں یہ بہت خطرناک روش ہے ایک طرح سے، اس لیے کہ یہ معاملات جو ہیں یہ بات چیت کے ذریعے حل ہونے چاہیے. اور دوسرا یہ کوئی کلیئرٹی سے آپ کہہ نہیں سکتے کہ صوبوں کی بجلی کی مد میں کتنی رقم بنتی ہے. ان چیزوں کا آڈٹ ہونا چاہیے، ایک صحیح آڈٹ ہو، اور پھر اگر اس آڈٹ میں یہ ہے کہ صوبوں کے پیسے بنتے ہیں تو وہ دے، یا صوبائی حکومتوں کے. جی جی. تو میرے خیال میں یہ کیئر ٹیکرز کے دنوں میں یہ ہوا ہے پہلی دفعہ، اور اس کو سی ایم صاحب نے بھی ٹیک اپ کیا ہے. میرے خیال میں کے پی کی حکومت بھی اس چیز کو ٹیک اپ کرے گی. تو اب وہ ایک طرح کا آنسلاٹ تو ہے صوبوں پہ. یہ تو ہے مالیاتی آنسلاٹ ہے. لیکن ڈاکٹر صاحب ایک اور چیز جو بڑی آپ بھی ڈسکشن میں آئی ہے، میں نے بھی بہت دفعہ اس کو رپورٹ کیا ہے کہ کوئی فیڈرل گورنمنٹ کوئی 1000 ارب روپے کا کوئی ایک سسٹم، ایک حساب بنا کے بیٹھی ہے کہ یہ تو سیدھے جی بغیر این ایف سی کے ہی، میں تو اس کو ڈبل این ایف سی کہتا ہوں کہ ڈبل رول بیک آف این ایف سی ہے، وہ 1000 ارب روپے کا حساب نکال کے بیٹھے ہوئے کہ یہ تو صوبوں کے حوالے ہم کر دیں گے، جس میں پی ایس ڈی پی کی فنڈنگ ہے، بی آئی ایس پی کی فنڈنگ ہے، ایچ ای سی کی فنڈنگ ہے، اور کچھ اور مدوں میں فرٹیلائزر پر سبسڈی ہے، گیس پہ سبسڈی ہے. وہ یہ کہہ رہے ہیں کہ ان تین سب کو سلیش کر کے صوبوں کے حوالے کریں، آپ اپنا خود کریں. تو یہ اوور آل مجھے جو کیلکولیشن ہے وہ 1000 ارب کی ہے. سندھ پر کوئی 300 ساڑھے 300 ارب روپے کا بوجھ آ سکتا ہے اس پر، یہ آپ کے علم میں ہوگا؟ یہ ہو نہیں سکتا، اور اس کی وجہ یہ ہے کہ گیس کی سبسڈی یا بجلی کی سبسڈی جو ہے، یا دوسری اشیاء پہ بھی سبسڈی جو فیڈرل گورنمنٹ دیتی ہے، وہ فیڈرل گورنمنٹ نے، نیشنل اسمبلی نے وہ سبسڈیز کو اپروو کیا ہے اپنے فائنانس بل کے تھرو. تو یہ صوبائی حکومتوں کا تو کہ فائنانس بل میں یہ چیزیں اپروو نہیں ہوئی ہیں، تو صوبائی حکومتیں یہ چیزیں لے نہیں سکتی. بی آئی ایس پی جو ہے وہ ایک ایکٹ آف پارلیمنٹ ہے فیڈرل گورنمنٹ کا. تو وہ فیڈرل گورنمنٹ کی جو ایکٹ آف پارلیمنٹ فیڈرل گورنمنٹ کا ہے وہ فیڈرل گورنمنٹ کی رسپانسبلٹی ہے. اب یہ کہیں کہ جی آپ کے صوبے میں اتنا بجلی کی ہم سبسڈی دیتے ہیں، تو وہ کوئی صوبائی حکومت نے تو انہیں نہیں کہا ہے کہ یہ دیں.
اور وہ تو اپنے طور سے دیتے ہیں. دوسرا یہ کہ ان کی جو بجلی کی کمپنیاں ہیں اور جو گیس کی کمپنیاں ہیں اس کی اونرشپ تو ایکسکلوسیولی فیڈرل گورنمنٹ کی جی ہے. بالکل، جی اس کے بالکل. بورڈ پہ کوئی صوبائی حکومت کے نمائندے تو نہیں بیٹھتے. تو صوبائی حکومتوں کی جب اونرشپ نہیں ہے تو وہ اس کی لائبلٹی کیسے لیں؟ تو یہ سر آپ سمجھتے ہیں کہ یہ لیکن کوشش پی ایس ڈی پی کی بڑی کوشش ہو رہی ہے، اور ہم نے ابھی دیکھا کہ وہ ایس آئی ایف سی کے ایجنڈا پر بھی یہ معاملہ آ گیا ہے کہ پی ایس ڈی پی کو لے جائیں، اپروو کرائیں جا کے ان کی سفارشات پر این ای سی میں، نیشنل اکنامک کمیٹی میں، کونسل میں، اس میں لے جائیں اور وہاں پر اپروو کروا کے تاکہ اس کی لیگیلٹی بھی بن جائے. تو اس پر کچھ کام ہو رہا ہے، اور یہ ہم نے سنا ہے کہ اس پر بات ہو رہی ہے، ایجنڈا آئٹم پر بھی آ گیا ہے. وہ پھر این ای سی کا معاملہ ہے. این ای سی میں تمام صوبوں کی نمائندگی ہے. تو وہ اسے اپروو کرتے ہیں کہ نہیں کرتے. اگر کرتے ہیں تو وہ پھر ایک طرح سے لیگلی لے لیں گے وہ لائبلٹی اپنے اوپر، ورنہ وہ نہیں ہوگا. اب وہ صوبائی حکومتیں کس طرح سے اس معاملے کو ڈیل کرتی ہیں وہ دیکھنا ہوگا. لیکن دوسری چیز یہ ہے کہ آپ ایک ہی وقت پہ دو چیزیں نہیں کروا سکتے. آپ یہ نہیں کہہ سکتے کہ آپ کیش سرپلس بھی جنریٹ کریں اور ہمیں واپس کریں، اور دوسری طرف کہ یہ سارے ہمارے اخراجات بھی آپ لے لیں. مطلب یہ دونوں چیزیں تو ایک ساتھ تو نہیں ہو سکتی نا. اور ان سب چیزوں پہ جو فورمز ہیں، مطلب ہر چیز کا پاکستان کا آئینی ڈھانچہ جس طرح کا ہے، ان سب چیزوں پہ بات ہو سکتی ہے. جی تو بالکل. آپ کے پاس این ای سی کا فورم ہے، آپ کے پاس سی سی آئی کاؤنسل آف کامن انٹرسٹ کا فورم ہے، آپ کے پاس نیشنل فائنانس کمیشن کا فورم ہے. ان فورمز کو ایکٹیویٹ کیا جائے، ان میں یہ معاملے جو ہیں وہ ڈسکس کیے جائیں، اور ان سے جو بھی ایک حل جہاں کنسنسس بنتا ہے وہ نکالا جائے. اور بنیادی طور پہ یہ کہ اپنا کام صحیح طرح سے کریں. تو اس میں اور ڈاکٹر صاحب، اس میں فیڈرل گورنمنٹ آخری میرا سوال یہ آپ نے بڑی اہم بات کی ہے کہ سر این ایف سی اگر ایکٹیویٹ کرتے تو شاید صوبے ساتھ مل کے، فیڈرل گورنمنٹ کی مجبوریاں ہیں، پریشانیاں ہیں ضرور، تو صوبے مل کے ساتھ کوئی حل سب مل کے نکال لیں گے. آپ جیسے لوگ موجود ہیں، اور بھی ہمارے صوبوں کے ممبرز موجود ہیں، فیڈرل گورنمنٹ لوگ موجود ہیں. لیکن اس این ایف سی کو بائی پاس کرنا اور اس کو ایکٹیویٹ نہ کرنا، تو یہ تو پھر مقصد بائی پاس کر رہے ہیں آئین کو، تو بائی پاس ہی ہو رہا ہے. ہاں، مطلب ایک طرح سے تو یہ ان کو گھبراہٹ فیڈرل گورنمنٹ کو یہی ہوتی ہے کہ این ایف سی سے یا تو صوبے کچھ زیادہ مانگ لیں گے یا ان کی بات نہیں مانیں گے تو وہ کوئی فیصلہ ہوگا نہیں. لیکن اس سے کوئی فائدہ نہیں ہے. مطلب تھوڑا سا اگر آپ فیڈریٹنگ یونٹس، یہ 4 فیڈریٹنگ یونٹس ہیں اور فیڈرل گورنمنٹ ہے، ایک دوسرے پہ اتنا تو ٹرسٹ ہو کہ سب مل بیٹھے اور بات کریں اور جو مسائل ہیں وہ ان کا حل نکالیں. مطلب جو فیڈرل گورنمنٹ کے مسائل ہیں وہ ایک لیول پہ ہمارے بھی مسائل ہیں، ہم جی سب کے مسائل ہیں. جی تو ہم بالکل. سب کو مل کر اس کا حل نکالنا چاہیے. لیکن یہ بائی پاس کرنے سے معاملہ جو ہے وہ اور خراب ہوتا ہے. جو ٹرسٹ ہے وہ کم ہوتا ہے، اور جو ایک آپ کا جمہوری آئینی ڈھانچہ ہے اس سے آپ باہر نکل کے فیصلے کر رہے ہیں، تو پھر تو مطلب ہر قسم کی رنجش اور بد اعتمادی اور بڑھتی جائے گی. بلکہ اس میں یہ بات ڈاکٹر صاحب ٹھیک کر رہے ہیں، یہ تو ٹائم ہے کہ چیزوں کو قریب لایا جائے، صوبوں کو قریب لایا جائے، فیڈریشن اور صوبوں کا آپس میں تعلق کو مزید بہتر بنایا جائے، نہ کہ ایسے رنجشیں پیدا کر کے اس کو خراب کیا جائے. یہ تو بات بالکل ٹھیک کہی ضرور، آپ نے. بالکل جی ڈاکٹر صاحب، بالکل. بہت شکریہ آپ کا، آپ نے ہمیں ٹائم دیا. ناظرین، ڈاکٹر اسد سعید صاحب असां सां गॾु मौजूदु हुआ. एन एफ सी जा मेंबर आहिनि असांजा सिंध जा, ऐं हींअर जेका एन एफ सी जुड़ियल आहे ॾहीं, जेतोणीकि जेका कमेटी जी मीटिंग न थी आहे, पर डॉक्टर साहब उते असांखे सिंध खे रिप्रेज़ेंट कंदा आहिनि ऐं कनि पिया. हू चवनि था एन एफ सी जो इजलास घुरायो वञे ऐं सॼा मामला हुन में हल कया वञनि. सूबा बि सम्झनि था, सूबा हिन मुल्क जो हिसो आहिनि, उहो को गैर मुल्क न आहिनि, गैर के यूनिट न आहिनि, पंहिंजे ई मुल्क जा सूबा आहिनि. गॾु वेहंदा, फेडरल गवर्नमेंट सां गॾु वेही मसइलनि खे हल करे सघिजे थो. फेडरल गवर्नमेंट जूं ॾुखियायूं हल थी सघनि थियूं, सूबनि जूं पंहिंजूं ज़रूरतूं आहिनि उहे बि हल थी सघनि थियूं. त जीअं हिकिड़ी एमिकेबली हिकिड़ी विन विन सिचुएशन असां पैदा करे सघूं. हिन हवाले सां पंहिंजो सिंध जो काफ़ी रोल रहियो आहे, ऐं पाकिस्तान में हीअ जो सिस्टम आहे मालियाती ख़ुदि मुख़्तियारी जो, इन खे बहितर करिणो आहे. नाज़रीन, अॼोके प्रोग्राम में एतिरो ई. मोहसिन बबर खे इजाज़त ॾींदा. सदाईं गॾु.